ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के शुरुआत ले लेके अभी तक छत्तीसगढ़ ला 12,219 करोड़ रुपया ले जादा के राशि केंद्रीय अंश के रूप म जारी करे गे हे। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के दूसर दिन आज सदन म चावल घोटाला अउ धान खरीदी के मामला गूंजिस। खाद्य मंत्री ह कांग्रेस शासनकाल म होए चावल घोटाला के जांच विधायक मन के समिति ले कराए के करिन घोषणा। अउ प्रदेश म महतारी वंदन योजना म आवेदन भरे के प्रक्रिया शुरू। पहिली दिन काली 1,81,000 ले जादा माईलोगिन मन ह करिन आवेदन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के दूसर दिन आज सदन म चावल घोटाला अउ धान खरीदी के मामला गूंजिस। एमा खाद्य मंत्री ह घोषणा करिन कि कांग्रेस शासनकाल म होए चावल घोटाला के जांच विधायक मन के समिति ले कराए जाही। प्रश्नकाल म भाजपा सदस्य धरमलाल कौशिक ह चावल घोटाला के मामला उठाइन। ओमन किहिन कि कतका राशन दुकान ऊपर एफआईआर दर्ज करे गे हे अउ के झन अधिकारी मन ला सस्पेंड करे गे हे, ए बात के जानकारी दे जाए। मंत्री दयालदास बघेल ह किहिन कि ए मामला के परीक्षण करा के कार्रवाई करे गे हे। सदस्य धरमलाल कौशिक ह किहिन कि पूर्व खाद्य मंत्री अमरजीत भगत ह कांग्रेस सरकार के समय म मार्च 2023 तक राशन घोटाला के जांच कराए के बात सदन म केहे रिहिन, फेर एमा कोई कार्रवाई नइ करे गिस। उहें, खाद्य मंत्री ह किहिन कि करीबन 222 दुकान निलंबित करे गे हे, 181 निरस्त अउ 24 झन दुकानदार मन ऊपर एफआईआर दर्ज करे गे हे। एखर ऊपर भाजपा सदस्य मन ह किहिन कि जांच प्रतिवेदन ऊपर उचित कार्रवाई नइ होए हे। खाद्य मंत्री ह स्पष्ट करिन कि ये मुद्दा मोर कार्यकाल के नइ हवय, तभो ले एखर जांच समिति ले कराए जाही। उहें, आज सदन म धान खरीदी के मुद्दा ऊपर विपक्षी सदस्य मन ह सदन के कार्यवाही ले बहिर्गमन करिन। शून्यकाल म विपक्षी सदस्य उमेश पटेल ह जानना चाहिन कि प्रदेश म बेचे गे धान के रकबा कतका हे। एखर जवाब म खाद्य मंत्री दयालदास बघेल ह बताइन कि धान के रकबा 27,92,000 हेक्टेयर क्षेत्र हे। सदस्य उमेश पटेल ह किहिन कि पाछू बछर जतका रकबा के धान बेचे गे रिहिस, तो ए बछर के तुलना म जादा रिहिस। मंत्री ह किहिन कि धान के रकबा कमती होए हे। मंत्री के जवाब के बाद विपक्षी सदस्य मन ह किहिन कि ए बछर धान खरीदी कम होए हे। सत्ता पक्ष के सदस्य मन ह विपक्ष के सवाल ऊपर आपत्ति करिन अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह ए मामला म व्यवस्था दे बर किहिन। सदस्य उमेश पटेल ह किहिन कि मंत्री डहार ले बने जवाब नइ आए हे, तेखर सेती अध्यक्ष महोदय ओमन ला स्पष्ट जवाब दे बर निर्देशित करंय। इही बीच, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि राज्य के कतकोन जगह म किसान मन ह अभी घलो धान नइ बेच पाए हें। उहें, सदस्य उमेश पटेल ह समिति के प्रबंधक मन ऊपर किसान मन ला धमकाए के आरोप लगाइन। विपक्षी सदस्य मन ह धान खरीदी के समय सीमा बढ़ाए जाए के मांग करिन, जेला खारिज कर दे गिस। एखर विरोध म विपक्षी सदस्य मन ह सदन के कार्यवाही ले बहिर्गमन कर दिन। पूर्ववर्ती कांग्रेस सरकार ह 4 बछर के दौरान विमान के किराया अउ हेलीकॉप्टर ऊपर करीबन 175 करोड़ खर्च करिन हे। ये जानकारी मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन लिखित उत्तर म दीन। भाजपा सदस्य राजेश मूणत ह जानना चाहिन कि 1 जनवरी 2019 ले नवंबर 2023 तक हेलीकॉप्टर अउ विमान बर कांग्रेस सरकार ह कतका भुगतान करे रिहिस। एखर जवाब म मुख्यमंत्री ह बताइन कि सरकारी यात्रा अउ दौरा बर निजी हेलीकॉप्टर अउ विमान कंपनी ला किराया म ले गे रिहिस। हेलीकॉप्टर बर निजी कंपनी ला 190 करोड़ 61 लाख 93 हजार रुपया के भुगतान करे गे रिहिस। उहें, निजी विमान बर किराया के रूप म 73 करोड़ 65 लाख 54 हजार रुपया ले जादा के राशि के भुगतान करे गे रिहिस। कांग्रेस सरकार ह कुल मिला के 264 करोड़ 27 लाख 48 हजार रुपया ले जादा के भुगतान करिन। मुख्यमंत्री ह बताइन कि पूर्ववर्ती सरकार ह निविदा बुला के हेलीकॉप्टर अउ विमान सेवा लीस अउ सरकारी मद ले भुगतान करिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, पीएमजीएसवाई के शुरुआत ले लेके अभी तक छत्तीसगढ़ ला 12,219 करोड़ रुपया ले जादा के राशि केंद्रीय अंश के रूप म जारी करे गे हे। ये जानकारी लोकसभा म आज केंद्रीय ग्रामीण विकास राज्य मंत्री साध्वी निरंजन ज्योति ह रईपुर सांसद सुनील सोनी के सवाल के लिखित जवाब म दीन। प्रदेश म महतारी वंदन योजना म आवेदन भरे के प्रक्रिया शुरू होगे हावय। पहिली दिन काली 1,81,000 ले जादा माईलोगिन मन ह आवेदन करिन। रईपुर जिला म 13,000 ले जादा आवेदन मिलिस। उहें, सुकमा जिला म पहिलीच दिन करीबन 1600 माईलोगिन मन ह आवेदन भरिन। आवेदन पत्र भरे म माईलोगिन मन ल कोनो परेशान झन होवय, तेखर बर जिला प्रशासन डहार ले खास तैयारी करे गे हे। ए योजना म ऑनलाइन आवेदन घलो दे जा सकत हे। इही बीच, महिला अउ बाल विकास विभाग ह महतारी वंदन योजना म आवेदन बर सोशल मीडिया प्लेटफॉर्म म वायरल होवत फर्जी लिंक ले सावधान रहे के अपील माईलोगिन मन ले करे हे। विभाग के अधिकारी मन ह किहीन कि महतारी वंदन योजना के फायदा ले बर विभाग डहार ले वेबसाइट अउ मोबाइल ऐप जारी करे गे हे। एमा माईलोगिन मन ह ऑनलाइन निःशुल्क आवेदन कर सकत हे। एखर अलावा आंगनबाड़ी केंद्र, ग्राम पंचायत सचिव, बाल विकास परियोजना अधिकारी अउ वार्ड प्रभारी ले संपर्क करके उंखर लॉगिन यूजर आईडी ले घलो आवेदन करे जा सकत हे। अयोध्या म रामलला दर्शन बर छत्तीसगढ़ ले दूसर आस्था स्पेशल ट्रेन काली दुरूग ले रवाना होही। ए ट्रेन म दुरूग संभाग के सबो आठ जिला ले 1344 श्रद्धालु मन ला दर्शन बर अयोध्या ले जाए जाही। ए ट्रेन म सुरक्षा प्रहरी अउ आईआरसीटीसी के कर्मचारी मन घलो संग म रइही। पंजीकृत यात्री मन के अलावा दूसर कोनो भी यात्री ट्रेन म यात्रा नइ कर सकही। ट्रेन म यात्रा के दौरान श्रद्धालु मन ला भोजन बर कोनो उपराहा राशि नइ देना होही। अयोध्या पहुंचे के बाद उंखर रुके के, खाए के अउ स्थानीय मंदिर म दर्शन बर परिवहन के व्यवस्था निःशुल्क रइही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किहीन कि केंद्र सरकार ह भारत चावल योजना लॉन्च करके लोगन के हित म बने काम करे हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ सरकार ह अनुपूरक बजट म किसान मन बर धान खरीदी के अंतर के राशि 1200 करोड़ रुपया के प्रावधान करिन हे। श्री देव ह किहीन कि राज्य सरकार ह गरीब परिवार ला प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना म बछर 2028 तक मुफ्त चावल दे के मोदी के गारंटी ला पूरा करे के फैसला ले हवय। ये घोषणा ले छत्तीसगढ़ म करीब 68 लाख अंत्योदय, प्राथमिकता, एकल निराश्रित अउ निःशक्त जन राशन कार्डधारी मन ला मासिक पात्रता के अनुसार चावल दे जाही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह काली रईपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर स्मृति चिकित्सालय के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन ह मेडिसिन वार्ड अउ गहन चिकित्सा इकाई जाके वार्ड म भर्ती मरीज मन के परिवार मन ले गोठबात करिन। ओमन ह डॉक्टर मन ले किहीन कि वार्ड म भर्ती मरीज मन के संगेच दुर्घटना म घायल मरीज मन के बने इलाज करे जाए। स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि डायलिसिस यूनिट के अवलोकन करत जरूरत पड़े म डायलिसिस मशीन के संख्या बढ़ाए जाही। आकाशवाणी के समाचार सेवा प्रभाग रायपुर ह अपन आने-आने क्षेत्रीय समाचार इकाई मन म पूर्णकालिक अनुबंध के आधार म संपादकीय कार्यकारी अउ समाचार वाचक सह अनुवादक के रूप म नियुक्ति बर अनुभवी उम्मीदवार ले अर्जी मंगावत हे। एखर पूरा जानकारी newsonair.gov.in vacancies म हवय। अर्जी जमा करे के आखिरी तारीख 8 फरवरी राखे गे हे। ये अनुबंध ह 2 बछर बर राखे गे हे। आवेदक के उमर 58 बछर ले जादा नइ होना चाही। उंखर मन तीर पत्रकारिता म स्नातकोत्तर उपाधि या फिर स्नातकोत्तर डिप्लोमा के संगे संग कोनो समाचार संगठन म 3 बछर के कामकाज के अनुभव होना जरूरी हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के शुरुआत ले लेके अभी तक छत्तीसगढ़ ला 12,219 करोड़ रुपया ले जादा के राशि केंद्रीय अंश के रूप म जारी करे गे हे। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के दूसर दिन आज सदन म चावल घोटाला अउ धान खरीदी के मामला गूंजिस। खाद्य मंत्री ह कांग्रेस शासनकाल म होए चावल घोटाला के जांच विधायक मन के समिति ले कराए के करिन घोषणा अउ प्रदेश म महतारी वंदन योजना म आवेदन भरे के प्रक्रिया शुरू। पहिली दिन काली 1,81,000 ले जादा माईलोगिन मन ह करिन आवेदन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।